ए शंभू बाबा यही होली के महीना में एक जानी के मर्द बेचारा 2 साल पर आइल बा। गांव में बड़ा हाला होता कि ओकरा मेहरारू के 3 महीना पर लड़का हो जाता। जेने जेने जाता लोग कहता का होता रा मौगी के 3 महीना पर लड़का होता। 3 महीना पर केंगा लड़का होता रे? वह तो पूछा तो नहीं है फारे में करा के बर्बाद कर दे। करे ये बताओ कि गांव में हमार शिकायत हमार मोच कटवा के छोड़ दिले बड़ी। आज तरह के बिना मुंह लेना छड़ा आज मारे अरे कबे नाती और नाती कबे फिर नातिया कबे नाती मत कहो मार के तो मुंह आदलत रे से नाथ जी कहो नाती मत कहो। ये बताओ कि गांव में हमारे नाक कटवा दिले बड़ी ए नाती कौन हम गलती कइले बनी हो ते कान नहीं खी कइले लोग कहता कि 3 महीना पर तेरा मेहरान का लड़का होता। नाती मार के तो गतर तूर देला तब कहता है जो 3 महीना पर लड़का होता नाती। हां तो करबे बताओ कैसे होता ई। ए नाती तू जानता रे तू घर नहीं करत पहरा रहता तो तू का जानता रो? हम क्या जानते नहीं तो ते जानते ई लड़का कहां से आई के कर। हां बोल ए नाती तू फोन ना करत रहा का? फोन से लड़का होला? फोन से लड़का ना सिम से लड़का हो जाता है फोन से नहीं का हो। तेरे 3 महीना पर कैसे होई? ए नाती तू नहीं कहता तार मौसा आइल वाले फोनवा में का? ते हमारे के जिए ना देबे। ए नाती मुंह कर के लगा जा ना मन बे अरे बाप रे अरे दादा रे फाड़ दे तोरा के फाड़ दे। नाती तू मार तू देखत ए भौजी मारो तारो फोने पर सिम डलवावले बारे का रे? बताओ देखो माफ कर दिया गलती हो गई हमारा का पता बजे फोने से लड़का होला हमार मेहरान मार के कोक हमर तू डाला तब का तारो ये गलती हो गई। जाय दे पियला खैला में भइल भाई से नदी दारू पियत वाला अब तू कहियो तो उठाना को लेलो। जाय दो आज भजाय दो लोर पोछला हमर धनिया। औरतिया का कहतिया ए बबुआ ई कैसे लड़का भइल कैसे बताओ के परी तोरा। ए नाती तो तू का जानता रो तू पूछो बतावे नु तारे घरे आवे के कहियो जे तू जानबो तो बताओ कैसे भाई बताओ। ए नाती 3 महीना तार बियाह भइले भइल हाँ आ 3 महीना हमार बियाह भइले भइल हाँ जोड़ा ना ए नाती का महीना भइल 3 6 ए नाती 3 महीना का लइको ना भइल नाती 9 महीना ना भइल मार के हमार गतर तूर देला। ए भगवान जाहे तो हमार धनिया माफ कर दी हमरा पते ना रहला। आज मारो नाती बिना भाई के बोलवा के बेदर्दिया के संग ता चौड़ फोड़वा देता नी फोड़वाई बे और कुठा फाड़ दे। अरे बाप रे अरे जो अपना भाई के जो भाई के यहाँ ई सब शंभू बाबा करावता चलो नाती तार बे बिहान एकरा भाई के बोला के एकरा माइक से भेंट करवा दे। हाँ तबे ही मानी। हाँ ए बबुआ औरतिया का कहतिया हो अरे की बुझी बात मिला गंभीर बाए सैया जी। औरतिया बड़ा वियोग में बिया कि बुझी बात सैया जी अरे ममिला गंभीर बा कि बुझी बात तो सैया जी ममिला गंभीर बा बुझी बात तो सैया जी ममिला गंभीर बा डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा। अरे दिया हो ए राजा जी ई रोमिंग का होला रे? रोमिंग नाती तू का जानबो? हाँ बताओ जल्दी जे रोमिंग होला का? तू का जान बता रू जानत हो उनका से पूछियो ना। केकरा से? उन्हीं से। केकरा से?
ना मनबे आज ना बतेबे तो कूठा फाड़ देंगे, बर्बाद करके छोड़ देंगे। इनको मिन बंद पावे आउट गोइंग चलाता। ए राजा जी असही बीतैता फागुन मन में ही खोलता। ए का हो इनको मिन बंद पावे आउट गोइंग चलाता। डाले तो राजा फीचा कारी ताहर हलाता। एही से भइल हमार चिंता फिकीर बा, एही से भइल हमारा चिंता फिकीर बा। डालो जनी रंग हमारा रोमिंग में शरीर बा। डालो जनी रंग हमारा रोमिंग में शरीर बा। ए राजा जी औरतिया कहतिया टिप टप करब तो रंग नमर धानी। रंगवा गुलाब जनी गलिया में मली। ए अंजनी भैया, राम आंगया भैया, ए बुचुल भैया, रतन भैया हो औरतिया बड़ा वियोग में बिया। तोरा रोमिंग बतावे के पड़े तो मार के कूठा बर्बाद कर दे, बर्बाद। नाती कुछ तो ऊ बर्बाद कर ले, अब तू बर्बाद कर। लेके तू तो साउथ इंडियन के लेके माजा मारा तर नाती, हम आज तू का फिर जाना तरह हो। बर्बाद करबो करबो बर्बाद। आज भजाए द करे जा, काल से ना जाए, आज भजाए द। ढेर दिन पाइल बनी टिप टप करब तो रंग नमर धानी। दूर तनी हट राजा गाल जनी माली। ए काहे रउआ मन बोला कतना ले कोही हमार मानवा अधीर बा। कतना ले कोही हमार मानवा अधीर बा। जानता नहीं कि तू रोमिंग में बाड़ू। जब 3 महीना में तेरा वैकेंसी फेंके के बा तो तहार मजबूरी हम का जाने। ए नाती तो तू के तो जनब 3 महीना में एगो किरीतिया हो नहीं के गल का। देख हमारा पर्सनल मैटर में मत ढूक, न तो मार के और कूठा फाड़ दे। तू मार के पूठा फाड़ चाहे बर्बाद करो, वैसे हमरा का करे के बा। तू अपन सोच तो हम अपन सोच लेम। सोचबे सोचबे रेस भारत समाज में तोरा कट्टी के सोचबे। अरे बाप रे क्या मार रे नतिया मार के त कोक तूर देलत रे दादा। दादा करबू दादा कि कतना ले कोही हमार मानवा अधीर बा। रंग जनी डाली अभी रोमिंग में शरीर बा। रंग जनी डाली हमार रोमिंग में शरीर बा।
बेदर्दी जी, ए महेश भैया, ए सुबोध, मुरली भैया हो, इजी खो जाता इजी। और अतिया कहतिया कि कतना ले दुख अपन सुनाई। इहे बताया खड़ता खेला दीना होली, कृष्णा बेदर्दी हगुआ तारे चोली। ते रोमिंग में रह हमारे के फोन कर देला। फोन कहाँ से करी, बैलेंस में पा ना यहीं आला ना जहीं आला। कुछ नहीं के बंद हो गई बा। पैसा नाती सब तो ले जाके चप ऐसा धोया होता है अपना। ना मन भाई फाड़ दे बुझलिस। इहे बात तो खड़ता खेला दीना होली, कृष्णा खेसारी हगुआ तारे चोली। अभी हो कहे लागल, अभी तक ले तक घरे दुआर के लोग कहता ला, इहो कहे लागल कर के हम नाती कहबे नाती बर्बाद कर दे। बर्बाद कर तू बोधवा के फेर में रह तू। ओह ओह सब तरह के सिखौले भी मलती आता है, व्यवस्था करत नहीं तो जा। प्रभु करबे व्यवस्था। काल तोरा भाई के बोलवा के तोरा नैहर भेजे। ए नाती हम अपने से चल जा, तू अपना फेर में रह। चल जाइबे ते अपने से, हमरा बुझाता ते खेलल खाइल समझल रही तो बियाह ना कइले रहती। ए नाती हम जल रही तो तारा के 2 महीना में छोड़ के चल गइल। जाइबे छोड़ के 2 महीना में। ना सब कहता संगे नाच में ना चला झुमका पहन के ना चला तो का करती है नाती। जौन हमारा लागता तौन तो हरा लागता तो का करती। ते ना मनबे ना माने का करबो मनबे ना माने नाती आज मारो बिना जेल न बनवाए तारा के छोड़त बनवाइबे। ई कला है, ए करे जा। ए कला के भगवान विष्णु कैले रहले। हमनी के हिंदी फिल्म के भगवान जेकरा के कहल जाला बच्चन साहब, उहो ए कला के कैले रहले। गोविंदा जी, पृथ्वी माई ना चली दुनिया ना चला। तेर कलाकार रहतीस तब न जानतीस ते तो। ते तो दोसरा में नाचतरी का कहीं मुआ दे बात के बात से कहलुस तो नचावा नाती। फिर जदि कैलू ए बात के जिक्रिया, फिर जदि कैलू ए बात के जिक्रिया, हटी जनी राजा अभी रोमिंग में शरीर बा। डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा। डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर।